एक नंबर तुझी कंबर हाय चाल शेकी शेकी हाय किती सुंदर तुझं डिंपल जे पाहिजे ते घे एक नंबर तुझी कंबर हाय चाल शेकी शेकी हाय किती सुंदर तुझं डिंपल जे पाहिजे ते घे Okay, 1, 2, 3, start. The already start. Killing by eyes. The OG gangster. I love to the fashion, to viral sensations, representing nation. पण नखरे हजार. किती साधी simple तरी दिसते stylish. तुझ्या समोर फीकी baby बिल्ली आयलिश. तुझं diamond तुझ्यासाठी काय पण तुझे नखरे हाय पण I like it. तुझं nose pin, earring, eyelashes, bling bling, highlighter, blush आणि lipstick, pink pink. ए माझी girl, ए जाने. પિંક કલરની ફરીને ખોલીને બતાય. બસ પકડી રાખજો. ના ખરે મોઢું દેખાય સારું. સેજ નીચી કર સેજ બસ.